पहिली कहे रहेंव बाबू, मोर चढ़ते साथ पहिली ताली बजही कहिके। ले, तोर बर नी बाजिस रे ताली, मोर बर बाजिस हे। माँ कसम, ए डौकी फेर झगरा करे ल चालू होगे गा आते साथ। ते करथस रे झगरा, मैं नी करंव, जाने ना। आई, मैं कुछुच नी केहेंव। त अपने मुंह ल अपने तारीफ करबे का रे, जइसे अकेले घर बर ताली बाजत। अरे वो लइका ल कहत हंव वो। त वो लइका ल बताथस, माने मोला सुनावत हस रे। हैं? मोला अच्छा, मोला ये बताओ, ताली काकर बर बजाहो, कचरा बर कि बोदरा बर? सुनेस रे? दोनों बर कहत रे। मोर बर किसे, पूछ तो। दोनों बर कहत ना हो, दोनों बारे नहीं। वो देख, तोर बर नहीं कहत। ऐसे ऐसे करो। नहीं कहत हे। एकर बर नहीं बजाहो ना। बजा हे रे। दोनों बर कहत हे। सब झन ला एकदम मया हे, दुलार हे। तो सब झन ला पहिली, सबले पहिली जय जोहार। खा के आहो कि नहीं आहो? उपास हे रे नवरात्रि के। मैं माँ कसम आज अतका धोखा होगे, हमला कहाँ हे धुरू जी, कहाँ हे धुरू जी ल पहिली कहाँ हे, मैं थोड़ा देख लेतेंव एक नजर कहत रहेंव। नहीं दिखत, कोन जन लुका गे हवय डर के मारे। मैं आहंव ततका बेर के लइका मन ह बड़ी माँ, बड़ी माँ कथे त मैं केहेंव तोर बड़े पापा कोन हे रे, तेला बता तो। अरे तोला महूं ल बड़ी माँ कहत रिहिस रे। त कइसे दुनों झन ला रख लिही? अब मैं का जानहूं दई? अउ सुन ना, नवा घर घलोक बनाए हे बहिनी। त उहिचे जाबो का या? अउ कहाँ हे मैडम? देख ले ददा, आज जे हमला नवा नवा लुगरा घलो दिस हे, नवा घर बनाए तेकर सेती तुरते लुगरा लेगही रे, अइसे कहिबे का कहत हे? अरे लइका, बड़ी माँ, बड़ी माँ मत कहा रे, अभी लुगरा दे हे, माँ कसम लुगरा ल धरही, अउ अइसन मारही ओकर बाई ह कहत हे। आई, त बड़ी माँ, बड़ी माँ कहत हे, आए हंव ततका देर ले सुनत सुनत थर्रा गे हंव। त मैं कहिथंव, कस रे बाबू, ते मोर काकर डहर ले बड़ी माँ कहिथस रे, तोर बड़े पापा कोन हे कहिके। त बताइस भाई, ध्रुव जी मोर बड़े पापा हे कहिके। आई त नइ डर्रा जाबो या, एक तो तुंहर गांव में सगा हन दई, अउ सगा का, हमन तुंहर गांव में लगातार, अब हमरेच गांव में समझ लो, ये चौथा पांचवा मंचन हे हमर मन के, अउ हमन आथन तो अपन हमन ला बड़ मया दुलार देथो, तो हमन ला एकदम बढ़िया लागथे। अउ हमन अइसे सोचत रहेन मंच में जावन ते नी जावन, जावन ते नी जावन, हमला देख के मन बोरियात नी गे कहिके ने। वाकई आज जो ये मंच सजे हे, और हम का कबोन, ये मंच जो है आज वाकई जो हमर छत्तीसगढ़ के सबसे चहेता है आज, सबसे दुलरवा, जेला आप मन एकदम छत्तीसगढ़ पूरा लाडला बेटा कहिके आज ओला बुलात हो, आवाज के जादूगर पंडित विवेक शर्मा बर एक बार जोरदार ताली ओकर पूरा टीम के लिए। और मैं पूरा दिल के साथ और पूरा छत्तीसगढ़ के दुआ के साथ आशीर्वाद देत हों कि आप खूब फलो फलो और ऐसे ही दिन दुगनी रात चौगनी तरक्की करो और छत्तीसगढ़ के हमर कला और संस्कृति ला आप अइसने छत्तीसगढ़ में बगरात रहो। बस इही शब्द के साथ कि छत्तीसगढ़ के कन्हार माटी, छत्तीसगढ़ के कन्हार माटी, अउ पिंवरा रंग मटासी हे, गुरमठिया के मोटहा चौर, जेमा गजब मिठाथे बासी हे, अउ साग म जइसे जिमी कांदा, साग म जइसे जिमी कांदा, अउ अमसुरहा कड़ही हे, अइसन हमर महतारी, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे। आज जो विवेक शर्मा जी अपन कला और संस्कृति ला भक्ति के माध्यम से, भोले बाबा के माध्यम से, संगे संग छत्तीसगढ़ के लोकगीत, लोक संगीत, कर्मा, ददरिया, सुआ के वो जो प्रस्तुति दे के आज छत्तीसगढ़ ला एक नया पहचान, नया आवाज दे हे। मैं बिल्कुल ओकर पूरा टीम ला कचरा बोदरा डहार ले और छत्तीसगढ़ महतारी डहार ले मैं आप ला बारंबार प्रणाम करथों, बारंबार वंदन करथों। और आज वाकई ये मंच में आके हमन अपन आप ला गौरवान्वित महसूस करत हन। मैं तहे दिल से धन्यवाद देना चाहूँ मुक्तेश्वर काशी समिति मंदिर के हमर समिति के जम्मो सदस्य आदरणीय पप्पू ध्रुव जी ला, जे हम कलाकार ला ये मंच प्रदान करके एक हमला सम्मान दे हे, मान दे हे, तेकर लिए बहुत बहुत दिल से धन्यवाद। अउ कइसे रे, ओकर जन्मदिन में कुछु दे हस? मैं त खुदे आगे हूँ बहिनी। राख ला उही जन्मदिन में या। आय, मोला ना, नइ आंव, नइ आंव किथों, तब्बो जबरदस्ती धर के आथे। वहाँ मैं शूटिंग में रहेंव महासमुंद में, तेला फोन करके, "आना बहिनी जाबो या, आना बहिनी जाबो या" किके। आय, अउ बताइस नहीं ओकर जन्मदिन हे किके, एक ठन गुलदस्ता ल धर के नइ आय रहितेंव या। अरे मैं खुदे नइ जानों बहिनी, ते का कथस, मैं खुद नइ जानों। त पूरा जानकारी लेकर रे बहिनी। शर्मा जी, आप लोग कोई जान रहे हो आज जन्मदिन है ध्रुव जी का? किसी बैनर में, किसी पोस्टर में कुछ भी नहीं लिखा है। तो हमन ह यही अपन जन्मदिन के बधाई दे देथन भाई हमर डाहर ले। ध्रुव जी ला जन्मदिन के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे। मोला त कहूँ मेर नइ दिखत हे, एकाध ठन हार ला पहिना देतेंव त। इही मेर जयमाला डार देतेंव कहत रहेंव। अइसे का? त भाई के दादा हम जावत हन। पथरा उथरा फेंक उक के मार दिही त हम बांचबो नहीं। मुड़ी उड़ी फूट जाही दादा, एक तो हमर एक्सीडेंट हो गे रिहिस ते का जानबे। नहीं फेंके रे, कैसे पथरा ल फेंक के मार दिही? अही, त गुस्सा जाही त या। कोन हे या? ई मन या। काबर गुस्साही या? अही हमर गांव म आके मालकिन बनत कहिके। अही मालकिन नहीं बनत हन दादा, सम्मान करत हन, इज्जत देबो रे, ओकर जन्मदिन हे त। ऐसे का? ऐसे का? त एमन कचरा बोतरा देखही का या, पूछ तो। पूछे का बात हे, हम जात हन रे, हम गोबर बिने ल जात हन। गोबर बिने ल जाबे? हाँ। हमू नहीं जाबो त का रे? बरसात पानी दिन आवत हे, अकेला गोबर बिने ल जाबो कहत हे। जा रे, हम जात हन। त जा ना रे जा, तोर मुख ल टार, ए जे डहर जाही ते डहर तो मैं जाबेच नहीं करों, मैं वहाँ डहर जाहूँ गोबर बिने ल। चल दई गऊ, अब ए दे डहन पानी बरसात के दिन आ जाही, त चल गोबर ल बिन लेथों कथों। ओहो, यहाँ डहन तो मोला भैंसीच भैंसी दिखथे वो। गऊ, पूरा भैंसीच भैंसी हे वो। अउ यहाँ डहन तो गोल्लरे गोल्लर हवे। अई बछरू मन घलोक हे वो। ओहो, ले कहीं नहीं होय, कतको बेर होय, गोबर तो दिही, बैठ जात होही मेर। ए दुखाही कचरा हा आज बिहनिया 4 बजे ले गोबर बिने बर चल दे हे, अउ मोला नी लेगिस। अउ मैं जानत हूँ अइसनेच करथे कहिके। जा, ओती बैठे बैठे रहन दे, मैं जो कोती बैठे रहिथों, का करहूँ दई, मोर डहर तो गाय, बछरू, बइला, भैंसा कोनोच नहीं दिखत हे। कोई बात नहीं, इही कर बैठ जाथों, जब आही तहन बिन लूँ, बरदी आही ते, आबेच करही, कहाँ जाही? वहा ते बरदी मन पूरा आ गे हे, कतको बेर ले होय गोबर ल दिही, इच मेर बैठे रहूं मैं ह। हव दई, ओ दे, बरदी आवत तइसे लागत हे। बरदी। बरदी आ गे। बरदी आ गे। आ गे, आ गे, आ गे। वही दे लाली गाय। लाली गाय। लाली गाय। वही दे लाली गाय। लाली गाय, लाली गाय। तोर मुर्दा ल निकालों रे दुखही, तोर आँखी फूट गे रे। मोर आँखी नहीं फूटे रे, तोर आँखी फूट गे हवय। आई तो अतेक बड़ सांगर मोंगर मनखे, तू आके एकदम टकरा रही है मेरे साथ। आई यहाँ पर मोर डांट तो नहीं दिखत हो का रे? ते झपावत हस कि मैं झपावत हूँ? रही रे, रुक। कोन झपाइस हे वो सही सही बताबे। ए झपाइस नहीं, लबारी मारहूँ गक्की में साग मांगे ल आहू त नहीं तो बतात मैं, हाँ। सही बताहू, कोन झपाइस भैया? आय? तेहा त कहत रे, ओ दे। मैं झपा हूँ? देख, तोला झपाइस कहत रे। तोला झपाइस कहत रे। तोला झपाइस कहत रे। अच्छा, त झपाइस काबर तेला बता। ते झपाइस काबर तेला बता। अब मैं काबर झपाहूँ या? मैं तो हाथ देखत रहे हूँ, लाली गाय गोबर देवत तेन ला। अच्छा, ते देखत रहेस त का मैं नाचत रहेंव रे? अब का महूँ देखत रहेंव रे। त ते देखत रहेस त हम का करे रे? हम लाली गाय गोबर ला देखेन, जावत हन बिनबो। देखिया, ए बोदरा, एतिया, एतिया। अता माझी सटकली। मोर दिमाग कोई सटक जही ना, त तहूँ सटक जाबे बहिनी। अच्छा। हाँ, का हे, वो गोबर ला मैं देखे हूँ। अच्छा। त ये मोर गोबर हे। अच्छा, भगवान तो तुहीच ला आँखी दे हे, मोर तो दुनों आँखी फूट गे हवय। अकेला गोबर ला देखे हूँ, त मैं नहीं देखे हूँ गोबर ला। आँखी फूट गे तन हम का करबो रे? आँखी फूट गे त नहीं फूटे हे रे, हम देखेन गोबर ला। देखिए, ते मोर दिमाग ला खराब दिमाग ला मत खराब कर। ते मोर दिमाग ला खराब मत कर। गोबर ला हाथ लगा के देखा रे। ते देखा रे, देखा। अरे चल ना रे, ते देखा। हाँ। देखा ना। ऐसे करबे तब पटकी पटका हो। हाँ, ले पटक, आ। ले आ ना रे, ले पटक, बजा गा, बजाते हैं। ये कैसे पटकही मैं देखता हूँ। आ ना रे, आ, आ ना रे, आ, आ। तोर मुर्दा निकालों रे, दुखही नहीं तो। Hello, hello. चल गा। आय? का अतेक झगड़ा होथे गांव में, समझ नहीं आथे। या। मोला ये बता रे, अतेक बड़ तोर आदमी नहीं दिखिस रे? तोला नहीं दिखिस रे? तोला नहीं दिखिस रे? हमर हाथ ला मुरकेट दिस। आई तो हमला कतका जोर से लागिस। कैसे कचरा बोदरा हो तुमन, काबर झगड़ा होवत हो? ए, ते दिमाग ला खराब मत कर, जा तो ओ डहन। ओ डहन जा। तो काबर झगड़ा होथे तेला बताओ। मोला ये बता रे बाबू। हाँ। मैं बिहने 4 बजे ले आके। 4 बजे कहा? अब वो दिन ही गाय मन बैठे नहीं हे का? गाय मन बैठे हे। ए मेर देखत रहेंव मैं गोबर दिही कहिके। हाँ, हाँ। 4 बजे के आके बैठे हूँ। 4 बजे। तब वो लाली गाय हा गोबर ला दिस हे। हाँ। तब वो गोबर ला मैं देखे हूँ, तब वो गोबर मोर होइस कि नहीं होइस? अच्छा, ये अकेला देखिस, वो गोबर ला मैं आगू देखे हूँ, त मोर होइस कि नहीं होइस? भिनसरहा 4 बजे ला आके कर बैठे रहे हम अकेला, ओ गोबर ला धरहूं कहिके। मोर गोबर हे रे। मोर गोबर हे रे। मोर गोबर हे। चुप रहो। हाँ, मोर गोबर हे। ओ तोर गोबर हे ओ। त काकर गोबर हे रे? आय? ओ तोर गोबर हे ओ। त रोगहा तोर गोबर हे। रजिस्ट्री करा ले, रजिस्ट्री। मोर गोबर हे रे, मोर गोबर। हाँ, आ रजिस्ट्री करा ले। आना रो, आना। अरे। हाँ, नहीं तो। रजिस्ट्री करा ले तोर गोबर। अरे मोर बात ला सुन वो। हाँ, का बात सुनाओ? अरे वो गाय गोबर हे वो। गाय गोबर हे? ता। हमर गोबर नो हे रे। तुहर गोबर नो हे, वो गाय गोबर हे। वो लाली गाय के। ए बहिनी, ए गाय गोबर हे कथे या। ओ त, तहीं कहाथस रे मोर गोबर। ततका बेर ले कहाथस रे मोर गोबर हे, मोर गोबर हे, जा। तहीं कहाथस रे मोर गोबर हे, मोर गोबर हे। अउ अतेक जान के झगड़ा होवत हो तुमन। आई? ये गोबर के चक्कर में। त पहिली नहीं बताते रे, गाय गोबर हे कहिके? अच्छा, मोला ये बता रे। हाँ। अब हमन दोनों झन देखे हन। हाँ। त वो गोबर ला का करन? भाग मड़ा देनी से। आधा आधा बांट ले। आधा आधा।